चिल्ड्रन, आप ये एरो देखिए और नंबर देखिए और घर पर अ बनाने की प्रैक्टिस कीजिए। अब हम सीखेंगे अ से कौन कौन से शब्द बनते हैं। अ से अनार, अ ना र, अनार। अ से अदरक, अ द र क, अदरक। अ से अनानास, अ ना स, अनानास। अ से अजगर, अ ज ग र, अजगर। वेरी गुड। अ से अखरोट, अ ख रो ट, अखरोट। नाइस। अ से अकबर, अ क ब र, अकबर। अ से अशरफी, अ श र फी, अशरफी। वेरी गुड। अ से अलमारी, अल मारी, अलमारी। अ से अचकन, अ च क न, अचकन। वेरी गुड। अ से अखबार, अ ख बा र, अखबार। Children, I hope you all are safe and fine. Children, complete your worksheet and send it to school WhatsApp number or email ID. Thank you for watching this video. Bye. See you next video.